तो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में, श्री फैमिली व्लॉग। संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हो आप मन अच्छा खासा चंगा भला हो। अउ हमन ठीक ठाक हन। ये मैडम कहाँ जावत पता नहीं, देख के बैग वैग तैयारी। कहाँ जावत हस तें? मोला छोड़ के ना, ऐसे भी तो मोला छोड़ के चले जाबे तें। बैग वैग पैक मत कर, समझ गए, नहीं जाना है। देखा तो संगवारी हो कहाँ जावत हवे, बैग वैग पैक करत हवे। अउ संगवारी हो, आज फेस दिखाने वाला हूँ गुड़िया के। वो दे तेर रोवत हवे गुड़िया ह, भुखा के काय बिच्चे ला नहइस त ना, नहइस तेकर नाम से। ओ बेटी, ओ रुक जा बेटा, थोड़ा देर। चल मैं पावा हूँ। ठीक संगवारी हो, बने रहो व्लॉग में। ये करत पैकिंग, हमन जाने वाला हन कहाँ बताहूँ आगे व्लॉग में, और गुड़िया के फेस भी दिखाहूँ आप मन ला आज। ठीक संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में। अब्बड़ रोज मोर करे से देख एकदम चुप हो गए। एकर करा जाथे ना तो चुप नहीं हो रहा, अब्बड़ रोथे। सोए धर देख, मोर करा आथे सोए धर लेथे। मस्त आथे अभी वाला। संगवारी हो, अब पाए बर मिली कि नहीं पता नहीं। ये मन कहीं बाहर जावत हे, पता नहीं कब आही ते। किसे गुड़िया? मुझे कुछ नहीं मिला मोला। बीच बीच में आऊँ मैं। ठीक है। ये सोवत रे। हाँ जी, मस्त। है? लइका के दवाई भी बहुत सारा है ना। हाँ, वो सर्दी वगैरह रख ले रहा, जरूरत पड़े पूरा है, पड़ना तो नहीं चाहिए लेकिन रख ले रहा। ठीक है, वो सर्दी वगैरह खरे। और वो वाला कहाँ है, वो झिल्ली के है? हाँ, वो तीन टाइम पिलाए वाला ला, पिलाबे डेली ला, अभी पिलाएस कि नहीं? वो दे फिर पिलाबे वाला भी। संगवारी हो, एकर चलत पूरा पैकिंग। कहाँ जात हस? कहाँ जावत हस? हाँ, मैं भगावत हूँ मैं तुमन ला। भग जाओ यहाँ से, निकलो तुरंत। तो तेला बतात पहली होती, क्रीम, पाउडर, लिपस्टिक अउ काजल। सुन ना, ओकर पूरा डब्बा ल धर लेना, वो डब्बा में तो पूरा हवय। मैं का कहत रहूँ, ड्रेसिंग ला तको लेके जाता हूँ सीधा। ड्रेसिंग ला लेके जाता हूँ, सब सामान पूरा उही में हवय, तो सब चीज है। भोग ले, कार में ऊपर में बांध देबो ना। ठीक है, सब ला जोर बिस्किट उस्किट, अउ का है, टोस वोस रख लेना, अउ का। ये तरफ बड़ी पैक हो गए है। प्रोटीन ले लेबे, सिरप ला धर ले, अउ का है? हाँ, भात खाबो ना, भात खा के जाबो, अभी टाइम है थोड़ा। हाँ। संगवारी हो, आप मन बोलत रहे गुड़िया के फेस दिखाओ करके, तो ये हरे गुड़िया हमर, देख सकता हो। वो दिन 5 तारीख के तीन गुड़िया हो रहिस, वही दिन हॉस्पिटल में तीनों एक साथ रख के फोटो खींचे रहेन। अउ 5 तारीख से लेके अभी तक जितना भी फोटो कलेक्शन है, सब ला डाल दे संगवारी हो। संगवारी हो, गुड़िया ल देखा अउ कमेंट करके जरूर बताओ गुड़िया कैसे लगिस। ए, चुचरी, इधर देख। ओए, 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 गुड़िया। देख तो। या, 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 या। ओ। रेडी। आधा घंटा लगही हो ना तैयार हो। लागत चल खाना खाबो। एला छोड़ के कोनो ला धर लेबो। हाँ, वो सुखा दी। खोलो, खोलो करो। खोलो, खोलो करो। काला? तोर बाल में लगा के ला ते जान। ये तरफ माँ एला खिलावत हे, अभी मन गाँव जाही करके। गत फुर्सत, ओकर बाद संगवारी हो, व्लॉग बर दिक्कत होही, कैसे करबो समझ में नहीं आए, तो जावत हवे व्लॉग बर बता। ते जावत ह तो व्लॉग कहाँ से डालबो? है ना, कैसे करबे खाना बर? कैसा नटी आवत, कैसा नटी आवत हे। बताना व्लॉग ला। ले ते खा। है? ले ते खा। कैसे करना है बता। तू खा ले, पंखा चालू कर। बता संगवारी मन ला कैसे करना है व्लॉग ला। हैं? कैसे करना है? नहीं जाना। नहीं जाना। कैसे करबो? संगवारी हो, जावत हे व्लॉग बर दिक्कत होही। अब आवत तक से शादी वाले पूरा वीडियो डालहूँ मैं, हाँ, आप मन ला शादी वाला वीडियो पूरा शेयर करहूँ। और गुड़िया के तो फेस आप मन देख चुके हो। घुमाबे त चुप रही। अरे पापा, कहाँ के तू पापा? ए बेंदरी, ए बुखा गे रे, मुँह ले करत का हो, है ना? ये तो खैर एनी टाइम बुखा रहिथे, एनी टाइम खाओ खाओ रहिथे कर। ओए, ओए गुड़िया, ओए गुड़िया। चालू हुआ तू, हाँ, हाँ। नन बेटी, भात तो खावन नहीं रोनी, भूख लागी बेटी, भूख लागी। पापा। खनक। बेटी खनक, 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 खनक। का नाम है रे? बेटी खनक। कैसन टक लगा के देखत एकदम। हाँ, कहा तो। है? हाँ, ऐसे कहा। हाँ, घूमने जाएंगे, नानी के घर जाएंगे, नानी के घर। तो नाना के पास। ए गुड़िया। पप्पा, इधर देख पप्पा। अरे पापा, पापा जी, क्या है पापा? संगवारी, हमन हो गए रेडी, ये भी रेडी। बाप रे, इतना वो गर्मी के नाम से रोवत तैसे लागथे मोला तो। गर्मी नहीं, सुसु कर रही। सुसु कर तभे रोवत हे। है? पूरा कपड़ा निकाल। एकर कपड़ा निकालन दे, पूरा ये अपन कपड़ा रहन दे, आऊं तक खाओ नहीं। उतना एक महीना पूर जाही, 30 ठन होही तब वो। यार संगवारी हो, लाइन गोल हो गया, एकदम हालत खराब हो गई, इतना किचिर पिचिर टाइप के लगत ना गर्मी में, सबके हालत खराब। गुड़िया तको एकदम गर्मी में परेशान रोवत हवय। अउ एकर तैयारी अभी तक नहीं होए लागत हे। खंगे हवय कहीं ना कहीं, काय खंगे हवय? ये पैसा मिलिस? देख रे भैया, हार्ट अटैक आ गिस अभी फिर। हाँ, हो गया ना सब पैक, कहीं बचे थोड़ ना है। तो संगवारी हो, हमन जावत हन एकर, कहाँ जात हन? मइके छोड़े बर। अब गाँव पूछी त कमेंट में त बताओ ना, जात जात। है? जाके बताओ। जाके बताबे। संगवारी हो, पहुँचबो ना त बताबो कि एकर मइके कोन हरे। दो ठो है कि बता रहे हो ना, एक ठो मढ़ी भी हरे, एकर पापा मन के गाँव, अउ ये दादी दादा मन। दादी दादा मन। दादी, मतलब दादा नहीं है, दादी रहिथे। दादा खत्म हो गए, दादी ओकर चाची चाचा मन रहिथे, अउ अभी भी, अउ ये मन रहिथे दूसरा जगह, ओला बताऊँ।